अस्सलाम वालेकुम। ताजो हर वीडियो ते माते तनकीद कंदा आयो उनी बारे सां जब्बार ता सां ॻाल्हाईंदो। अस्सलाम वालेकुम दोस्तों। सवा मुंहिंजा अहिड़ा दोस्त हो तव्हां जेको तव्हां सारा जे बारे में ग़लति ॻाल्हायो था। कुझु माण्हू अहिड़ा तव्हां आहियो, मूंखे बि तव्हां गारियूं ॾियो था हद खां वधीक, ऐं तव्हां बंदूक बि ॾेखारियो था, चओ था त तव्हांखे इन बंदूक सां मारींदासीं। बाबा तव्हां मारी न सघंदव, अगरि मारियो आहे त पोइ बंदूक ॾेखारियो न, ईअं तव्हां मारियो आहे, भली मारियो, मरणो त आहे। तव्हां मूंखे मारींदव न, मां कंहिंजो दुश्मन आहियां बि न, तव्हां छो मारींदव? हल इन ॻाल्हि खे छॾ। ॿी ॻाल्हि इहो आहे, हिकिड़ो सूअर जेको कमु करी हो सारा जो वीडियो नेट ते चाढ़ियो अथसि, उहो त सूअर थी वियो आहे, उनखे छॾ। ऐं जेके तव्हां ॿिया माण्हू हो उहो वीडियो खे वरी ॿीजा ते मोकिलियो था, दोस्त वटि, संगत वटि, या मीडिया में तव्हां मथे चाढ़ी छॾियो था, शेयर कयो था। तव्हां कुझु इहो सोचियो, तव्हां मुसलमान आहियो या न आहियो? हल ठीकु आहे, इन ॻाल्हि खे बि छॾो। तव्हां हिन जा जेको ख़राब वीडियो तव्हां ॿिए ॾे मोकिलियो था, कुझु सियाणो थियो, तव्हां अॻु में मोकिलिया हो त मोकिलिया, तव्हांखां ग़लती थी वियो आहे, हाणे महिरबानी करे इन्हनि खे अॻिते न मोकिलियो। मां FI ॾे वयमि, केस कयमि, हाणे तव्हांजो मथां कार्रवाई थींदो, ऐं जेको वीडियो मोकिलंदो उनजे मथां थींदो, जेको वीडियो हलाए थो उन्हनि जे मथां बि थींदो। तव्हांखे फ़ाइदो छा मिले थो? ठीकु आहे, तव्हां वीडियो मोकिलियो था, अॻु में तव्हां फ़ाइदे जी ॻाल्हि ॿुधायो त असांखे वीडियो मोकिलण में कुझु इनाम या केक या बिस्कुट या को रोकड़ा तव्हांखे मिले थो, सवाइ गुनाह, सिर्फ़ु तव्हांखे गुनाह मिलंदो, ॿियो कुझु बि न मिलंदो। वधीक सोचियो पाण, हाणे जेको न मोकिलियो बि तव्हांजी महिरबानी थींदो, वीडियो बंदि कयो, तव्हां अॻिते वीडियो मोकिलंदो, हाणे तव्हांजो कानूनी कार्रवाई थींदो।